सिलो बाबू कहले सारे मु कौन जोगी बाहर कि सारे अच्छा बोली बाहरी पड़ी जे ना मु सब बेले कात पिलाटा धरना ठीक नहीं बढ़िया पिला उभय आग को बहुत ना करेंगे जमी गुरु माने क्षीरद बाबू विनय बाबू मोर मीमांसाटा हम राधा आउ कृष्णकर जमुना नई रे रास किंतु हाथी पाखे नहीं जमुना नई उजाणी बहुची कारण गोपपुर गोपांगना माने गुरुवार दिन मधुपुर को जाउछंती हाट को नुह माँ कहते रंगेश्वर नामक शिव मंदिर को मीमांसा हम जमुना नईटा कृष्ण राधा सहित रास करने उजाणी बोहिले माने उजाणी बोहिला किंतु सबु बेले गोटे नई आपण देखंतु पश्चिम रु पूर्व को जाउछि सब बेले पानी कुआडे जाउछि पूर्व को पूर्व रे जदि आमे को जगह रे ताको कोन करबा ना सिमेंट हो बाली हो आड़ी बंध देबा ताले पानी स्थगित रहिबो नचेत ऊपर को उठिबो कथा रहिला कृष्ण कोन कले जे पानी उजाणी बहिला जमुना पानी कोन कले आड़ी बंध तो देई नांती उभय कहिबे माइया कले आज्ञा माइया रे उजाणी बहिला जमुना नई हाँ किंतु कथा रहिला उजाणी जो जमुनाटा बहिला कृष्ण कौन कले उभय दुई दुई पद कौन कले जे जमुना उजाणी बहिला आड़ी बंध देइथिले ना आउ कौन देइथिले आपण दुई दुई पद गाइबे मुना बाबूंकर इच्छा टिके सुनिबे मुना मन नहीं शुणु ए गाँव रे कमिटी ये सभापति मु आज रातिर सभापति अच्छी आपण दुई दुई पद आरंभ करतु कौन कले कृष्ण जे जमुनाटा उजाणी पड़े मुहामुही हे शेष को आगे सब धरी जाऊ के धरी ताबला के समय आगे सुनंतु बरे हे सुनंतु बरे देइनो पमे सुनंतु बरे संधि हवा द्वारा बंध सृष्टि है बंध हो पानी लगे ऊपर तुला आज्ञा छंदा छंदी हो देखो आज्ञा छंदा छंद हो देखो बंध भी आई है सुनंतु आज्ञा
ଯମୁନା ଯାଇ ବହିଆ ଶୁଣନ୍ତୁ ଆଜ୍ଞା যেତେବେଳେ ভগবান কৃষ্ণ জন্ম হেলে তাকে বাপা কোন তাকে ধরিকিনা গলে কিଏ ধরিনা গলে বাপা କହିଲେ ଚଳିବ ସେତେବେଳେ ବସୁଦେବ ତାକୁ କହିଲେ ଆଉ କଣ ତା ମଉସା ଯେତେବେଳେ ଧରିନା ଗଲେ ଯମୁନା ନଈ କଣ ଥିଲା ଆଣ୍ଠୁଏରୁ ଅଣ୍ଟେ ଅଣ୍ଟେରୁ ବେକେ ବେକରେ ଛାଟେ ହେଇଥିଲା କଣ ପାଇଁ ତାକୁ ଟେଷ୍ଟିଂ କଲେ କଣ ଇଏ ଧର୍ମର ଅଛି କି ନାହିଁ ନ୍ୟାୟର ଅଛି କି ନାହିଁ ଇଏ ମତେ ବଞ୍ଚୁଛି ନିଜକୁ ବଞ୍ଚୁଛି ତାଙ୍କ ବାପା କଣ କଲେ ଛଡ଼ା ମୁହିଁ ମୋର ପଛେ ପିଲାଟା ବଞ୍ଚିଥାଉ ତାର ଭବିଷ୍ୟତ ଅଛି ଶାସ୍ତ୍ର କହୁଛି କହିଲା ଧୃତି କ୍ଷମା ସମଦମ ସୌଚନ୍ଦ୍ର ବିଗ୍ରହ ବିଦ୍ୟାମ ସତ୍ୟବ୍ରତ ଧର୍ମ ଦଶ ଲକ୍ଷଣ ଧରା ନାମେ ପାପି କର ଧରା ନାମେ ପାପି କର ହେଲେ ଅତ୍ୟାଚାରରେ ଧରା ନାମେ ପାପି କର যেতেবেলে আজ্ঞা পাশি মানকর অত্যাচার বঢ়িଯିବ উল্টা ସବୁ হব পুଅ ବାହା ହବ ଯେମିତି କଂସ ତାକୁ ପାଖକୁ ହଟେଇଦେଲା ସେ ରାଜା ହେଲା ଉଲ୍ଟାଟା ହେଲା ଯମୁନା ନଈ ହେଇଗଲା ଭଗବାନ ଉଲ୍ଟା ବଢିଲେ ମୁଁ କହିବା ମତେ ଭାଇ ଆସେ ଆଜ୍ଞା ନାହିଁ ପ୍ରସଙ୍ଗଟା ମୋର ଟିକେ ତମେ ବୁଝିପାରିଲନି ଆଜ୍ଞା ଉଭୟ ଗୋଟେ ମାର୍ଗରେ ଗଲେ କିନ୍ତୁ ପ୍ରସଙ୍ଗଟା ଟିକେ ବୁଝିପାରିଲନି ହଉ ଠିକ ଅଛି ଦେଖା ହବ ପୁଣି ତ ବିମଳ ତ ହଁ କିଛି ଆସିବ ହ୍ୟାଲୋ ଉଭୟ ଟିକେ